राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज मैं आप खातिर एक सत्य घटना पर आधारित एक कहाणी लेके आई हूँ। सुणियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखने मिला भाई। तो सुणो भाई कहाणी। कहाणी है एक मजदूर आदमी की। उस मजदूर आदमी का भाई तीन बेटी होगी। तो बेटे की बाट बाट में भाई उसका तीन बेटी होगी। तो उस मजदूर आदमी का भाई बहरवाई घर था, गाम में सब तै बहरवाई था उसका, रोड पर घर था। और उस घर के धोरै एक घर और बनाया भाई गाम आळ्यां नै। उन्नै न्यू बनाया था कि भाई किसी नै किराए पर मकान चाहिएगा तो मैं किराए पर दे दूंगा उसनै। उस मकान में भी भाई किराएदार आ गए। किराएदार कुण आए उसमें? एक टीचर की भाई उस गाम में बदली होगी, उसकी घर आळी प्राइवेट पढ़ाया करदी, और वो उसका आदमी था जो वो सरकारी टीचर था। तो उननै ले लिया वो मकान किराए पे जो मजदूर आदमी का घर के धोरै था। और भगवान के इसे करणे भाई, उनके भाई कोई संतान नहीं थी, 10-12 साल हो गए थे ब्याह नै। और उन्नै भाई बहुत चाह था उन्नै भी बच्चियां का। तो जब वो पड़ोस में भाई उस मजदूर की तीन बेटी थी, तो वो बुला लिया करदे उन्नै और खाण पीण नै दे देंदे, उनका गैल्यां खेलदे, टेम पास करण के मारे। तो वो भाई छुट्टी होंदी स्कूल में तै आंदे, तो बुला लिया करदे उन्नै। वह भी भाई तीनों बेटी उसकी घुल मिल गई थी। और उन्नै भी नू था भाई, ये खाण पीण नै भी दे दे मेरी बेटियां नै, अर सुथरी ढाल राखै हैं। तो वह जाण दिया करदे, हटाया कोनी करदे। तो फेर भाई वह उसका मजदूर का घर आळी चौथी बार फेर भाई गर्भवती होगी। तो उसका घर आळा कहण लग गया, अक जै इब का बेटा ना होया तो फेर देख ले तेरे गैल मैं के करूँगा। अक मन्नै बेटा चाहिए, तीन बेटी होगी बेटे की बाट बाट में। तो वा घर आळी कहंदी है कि मेरे के बस की बात है भाई, ये तो भगवान गोचरी बात है, तू क्यों मन्नै जिम्मेदार ठहरावै है भाई, अक इसमें मेरी के गलती है। आड़ै भाई एक छोटी सी बात मैं अपनी सोच की भी कहूँगी। तो सोच की तो या है भाई, भाई सब नै इतने बच्चे पैदा करने चाहिए जितने कि हम भाई अच्छी ढाल परवरिश कर सकां, चाहे बेटा है और चाहे बेटी है। तो बाळक बणा लिया चार, हम पाल नहीं सकते दो, तो उसमें तो भाई फिर घर का बैलेंस बिगड़ा ही बिगड़ा है। तो खुद तो भाई मेहनत मजदूरी करके खावैं, तीन तीन बेटी, चौथा और भाई फिर पालने तो वह मुश्किल हो रहे। इब आप बताओ भाई, उस मजदूर आदमी की या सही बात थी कि तीन बेटी हो रही थी, चौथा फेर बेटे की बाट बाट में भाई वो परिवार नै बधाण लाग रहा है। अच्छी ढाल भाई पालन पोषण नहीं कर सकता, इतना भाई घर में संसाधन नहीं है कि वो अच्छी ढाल अपने बाळकां नै पाल सके, तो फिर जरूरी नहीं है भाई इतने बच्चे पैदा करने। या तो फिर के होया भाई, 9 महीने पूरे हो गए और डिलीवरी का टेम आ गया, तो अस्पताल में ले गया उसनै। तो भगवान के इसे करणे होए भाई, फिर भगवान नै भाई बेटी दे दी। बेटी भी एक नहीं, जुड़वा दो बेटी दे दी। तीन बेटी पहले थी, पांच बेटी होगी। तो दो बेटी भाई देख के ना, और उसका तो भाई पारा सातवां आसमान पे ओड़े लाग गया भाई, वो तो अपने घर आळी नै अच्छी भूंडी गाल देण। तो भाई वा घर आळी के करे बेचारी, वा बेचारी पहले तकलीफ में, ऊपर तै घर आळे की गाल, तो ओड़े तो भाई उन नर्सां अर डॉक्टरनियां नै वो धमका दिया भाई, छो में आगी उसनै, अक तन्नै शर्म नहीं आंदी, अक तू के बकण लाग रहा है, के कहण लाग रहा है, या जिम्मेदार थोड़ी है, लड़की होगी, अक बेवकूफ आदमी, चल्या जा आड़ै तै भाज जा। तो भाई वो डॉक्टरनियां नै दबा दिया ओड़े तै। तो फिर उसका टेंशन बन गई भाई, टेंशन में आदमी भाई कड़ै भाज्या करै, ठेका ही पै जाया करै है। तो कुछ थोड़ी बहुत तो भाई वो पहले भी पिया करदा, और उस दिन तो भाई उसनै जाके ठेके पे खूब छिक के दारू पी ली। उसनै कोई मतलब नहीं, घर आळी तकलीफ में पड़ी है भाई, इब्बे इब डिलीवरी होई है, उसकी देखभाल करण की बजाय और उसनै दारू पी ली। तो या जिम्मेदारी निभाण लाग रहा है तू, तो धिक्कार है भाई इसे इसे आदमियां नै, इसे इसे इंसानां नै। वो तो भाई पी के दारू और सारी रात पड़्या रहा ठेका पे, और वा घर आळी बेचारी, वा भाई अस्पताल में पड़ी रही, कोई देखभाल करण आळा नहीं। तो उसकी देखभाल भाई उन नर्सां नै करी, और वा बेटी भाई घरां बेचारी बाट देखें माँ बाबू की, माँ बाबू आवेंगे। तो उन तै भाई खुआणा प्याणा उन पड़ोसियां नै कर दिया। तो उननै बेरा पट गया था भाई घर आळी कै दो बेटी होगी और आज रात नै भाई वा अस्पताल में ही रहेगी। तो उन तीनों बेटियां का तो भाई उननै कर दिया जुगाड़ खाण पीण का, और अपणे धोरै भाई उननै सुआ भी ली। और बाबू गया नहीं रात नै भाई, वो तो पड़्या रहा बाहर दारू पी के नै। माँ बेचारी अस्पताल में पड़ी थी, सवेरे छुट्टी मिल गई, तो उननै भाई वा उनका घरां छुटवा दी। तो घरां आ गई। तो फेर भाई उसकी दारू उतरी, वो भी आ गया घरां। घरां आके देख्या तो भाई घर आळी घरां आ रही है। फेर लाग गया गाल बकण आंदे उसनै। ओड़ै तो भाई वो डॉक्टरनियां नै हटा दिया था, ओड़ै कोई भाई कहण आळा नहीं था। जितनी आई भाई इतनी गाल बकी। मारण भाज्जै है। बिचारी जच्चा के भाई देखो, इसे इसे इंसान, एक बेटा का उसमें भाई, अर उसकी के गलती? देखो इसे बेबुद्धि के इंसान, जिन्हें नू नी ज्ञान है के भाई इसका हाथ में कोनी है बात, बेटा बेटी भाई पैदा करने। अर किसे किसे इंसान है भाई बिना दिमाग के, बिना सोच के, नू कोनी सोचदा अक तू भी किसे का बेटा है, तू के सण ला रह्या है भाई, किसे की बिराणी जाई ना तू इतना दुखी कर रह्या। अर ये तने पाँच पाँच बेटी पैदा कर दी, इनकी ढंग तै तू परवरिश नी कर रह्या। बेटा का चक्कर में इन बेटियां ने बधाण लाग रह्या, इनकी बिरान माटी करण लाग रह्या। अक दो बेटी होंदे भाई बंद कर देंदे और आच्छी ढाल उन्हें की परवरिश कर लेंदे तो कितना बढ़िया होंदा। उन बेटियां का भी भविष्य बढ़िया होंदा, अपना भी पेट सुथरी ढाल पाल सके था। जितने बालक इतनी जिम्मेदारी, इतना खर्चा फालतू हो जावे है। तो फेर भाई वो जमा नशे का आदी हो गया, पांच बेटी होया पाछे तो। अर उसकी भाई बिचारी की कोई संभाल नहीं करी, बेटी थी वा छोटी थी, और थोड़ा बहुत भाई खाण पीण का दे जांदी तो वा टीचर ए दे के जांदी भाई, वारी सबेरी आंदी, कोई सोच नहीं उसने, थोड़ा बहुत काम करदा तो अपने दारू पी आंदा, थोड़ा बहुत भाई घरां ले आंदा। तीन बेटी थी खाण आली, बिचारी भूखी मरदी, वा थोड़ा बहुत ले आंदा जब ये खा जांदी। तो वा जच्चा भाई टुक्कर उठे, बिना खाए पिए, दो बेटी संभालण नी और खाण ने नी, पीण ने नी, कुछ नी भाई, बिरान माटी होगी उसकी बिचारी की। दिन रात भाई वा ना सोण पांदी, ना वा भाई खाण ने था कुछ, तो उसकी भाई हालत खराब होण लाग गई। तो बिना खाए पिए अर बिना सोए कितने दिन रह सके है भाई इंसान? तो उसकी हालत भाई खराब होण लाग गई, ना सोणे तै अर ना भाई टेम पे सुथरी ढाल रोटी मिलणे तै। डिलीवरी हुई थी तो कितनी कमजोरी आ जाए है लुगाई में, तो उसने तो बिचारी ने भाई टेम पर रोटी भी नहीं मिलन थी, फिर वा बीमार रहण लाग गई। तो 2 महीने की वा बेटी हुई तो वा इस दुनिया ने छोड़ के चली गई बिना संभाल। पांच बेटी रह गई भाई, होगी अनाथ। तो फिर उसकी आँख खुली भाई शराबी की, अक वा घर आली थी, वा भी छोड़ के चली गई। उस तै घणा दुख उसने भाई बेटियां का हो गया। अक वा तो चली गई जो चली गई, अर इन पांच बेटियां ने मैं कुकर पालूंगा। तो फिर के होया भाई, कुछ तो वह भाई पड़ोसी दे जांदे उन्नै बालकां ने खाण पीण ने, बालक तो माँ ए पाल सके है, आदमी के किसे बस के भाई। तो फिर वो जमा दुखी हो गया, पांच बेटियां में 2-4 महीने और काट दिए उसने दुखी सुखी पा के ना। वह बिचारी भूखी तिसाई रहंदी भाई, आधी हाण भूखी आधी हाण तिसाई। तो फिर उसने के सोची, अक न्यू तो के जिया जावे है, अर ना मेरे पै ये पलदी, क्यूकर पालूं मैं इन्नै? तो उसने के सोच्या, जो वह दो बेटी थी भाई, 6 महीने की होई थी वह, तो फिर उसने गाम छोड़ने की सोच ली। तो फिर उसने नू भी सोची, अक गाम तो छोड़ दूँ, ये पांच पांच बेटी मैं कड़े लेके जाऊँगा। तो फिर सोच ली उसने कि ये तीन बेटी तो मैं लेके जाऊँगा, अर ये जो छोटी हैं, इनने तो मैं नहीं ले जा सकता। तो जाण तै पहले उस जालिम बाप ने भाई के करया उन बेटियां गैल, घर में एक खड्डा खोद के न, अर वह 6 महीने की भाई बेटी आधी आधी जमीन में गाड़ दी। अर उन आधी आधी जमीन में गाड़ के न, अर आगे ताला मार के न, अर तीन बेटियां ने लेके न, अर गाम छोड़ गया वो। तो फिर भाई के होया, वो टीचर भाई स्कूल में जा रहे थे, दोनों लोग लुगाई जो पड़ोसी थे, तो आके न भाई उनने देख्या, अक आ तो ताला मर रह्या उसके, कड़े गया, ना वो उसकी बेटी दिखदी। तो थोड़ा बहुत भाई वहाँ खाण पीण ने दे दिया करदे, तो थोड़ी बहुत बार उन बेटियां ने भाई अपने धोरे भी बुला लिया करदे और उन छोटियां ने भी भाई रख लिया करदे। तो उन्हें देख्या, आज तो भाई ताला मार के जा रहा है अर कड़े गया। तो उन्हें 6-7 घंटे हो गए थे उन बेटियां ने भाई आधी जमीन में गड्डियां ने, और वह बिचारी भाई रो रो के ना उनका गल बैठ गया। तो उस टीचर पे भाई कोनी डटया गया, ताला तो लाग्या देख लिया था उसने, फिर भी वह भाई उसका घर धोरे चली गई और झांकी में को देखण लाग गई। तो उसने भाई रोण की आवाज़ आई, दिख्या तो कुछ हाथ नहीं, रोण की आवाज़ आई उसने। तो फिर वो अपने घर आले तै कहण लाग गई, अक रोण की आवाज़ आवे है, मन्ने तो इसा लागे है कि भाई जो वो बड्डी लड़की है, वह तो सै नी, उनने लेके न, अर वो किते गया, अर जो छोटी छोरी है, अक उन आड़े छोड़ गया वो, अर वह रोण लाग रही है। मन्ने लागे भाई वह घणी बार की रो रो के न उनका गला बैठ गया, आवाज़ आवे है थोड़ी थोड़ी। तो भाई बहुत दुख होया दोनों ने। तो फिर उन्हें भाई एक गाम आले तै बता दिया बात, अक भाई न्यू our new बात सै। तो उस गाम आले ने भाई फिर या बात सरपंच तक पहुँचा दी। तो सरपंच ने भाई बड़े बड़े आदमी इकट्ठे कर लिए, ओड़े आया। तो उनने भाई आके ना ताला तोड़या, और जिस जिसने भी भाई ओड़े का मंजर देख्या, तो उनकी भाई रूह कांप गई देख के ना। आधी आधी जमीन में गाड़ राखी हुई बेटी, और रो रो के ना उनका बुरा हाल हो रहा, बिचारियां का गला बैठ रहा। तो उनने काढ़ी भाई वो माटी में तै, तो पुलिस भी आ गई तणे में। तो उसनै कड़ै टोहवैं भाई, वो तो उन बेटियां नै लेके नै किरा कित चाल गया। बहुत पुराणी बात बतावैं हैं कि भाई जिब फोन भी कम ए होया करदे। तो फेर उन बेटियां नै तो भाई पुलिस आळे ले गए, गाम आळे भी सारे अपणे अपणे घरां चले गए। और जो वो पड़ोसी थे भाई टीचर, उननै बहुत भाई दुख होया, बहुत तकलीफ होई। देख भगवान, अक जो पालन पोषण नहीं कर सकदा उनकै तो तन्नै इतने बाळक दे दिए। अर हम भाई बाळक के मारे तरसां, म्हारै तन्नै भाई कै साल हो गए, एक भी बाळक नहीं दिया। अक देख बाळकां की किसी बिरान माटी हो रही है। कहण लाग्गी, अक मन्नै एक बात सोची है। अक बता के सोची है? अक क्यूँ नहीं आपां उन दोनों बेटियां नै गोद ले ल्यां? भगवान नै अपणे तै तो दिए नहीं, अक के बेरा भगवान का यू ए संकेत हो, हम इन्नै गोद ले ल्यां अर इनका पालन पोषण कर ल्यां। तो भई या बात सुण के नै उसका घर आळा भी खुश हो गया और वो भी सहमत हो गया। तो फेर वे दोनों लोग लुगाई भाई पहुँच गए जड़ै वा बेटी जा रही थी। तो उन्होंने पुलिस आळ्यां तै बात करी, अक जी हम इन दोनों बेटियां नै गोद लेणा चाहवां हां। अक भगवान नै भाई म्हारै तो बच्चे दिए नहीं, 12-13 साल हो गए ब्याह नै, अर हम भाई इन्नै गोद लेणा चाहवां हां। भगवान का दिया म्हारै धोरै सब कुछ है, इन बेटियां नै माँ बाप मिल जाएंगे भाई, म्हारै बाळक हो जाएंगे, म्हारा टाइम पास हो जाएगा और इन बेटियां नै भाई सहारा मिल जाएगा। तो पुलिस आळे बोले, ठीक है भाई, हम तो इन्नै अनाथ आश्रम में भेजां रे, ठीक है, तम आगे तो लेण, बहुत बढ़िया बात। थोड़ा कागज कार्रवाई होगी और गोदनामा पक्का लिखवा के नै अर उन दोनों बेटियां नै वे घरां ले आए। तो सुथरी ढाळ भाई उनका पालन पोषण करण लाग गए। और उसका न्यूए नी बेरा भाई, वो तीन बेटियां नै लेके नै कड़ै चल्या गया। तो जड़ै उन्नै भाई 14 साल हो गए उनका पालन पोषण करत्या नै। 14 साल की होगी वा बेटी, खूब भाई पढ़ाई में होशियार। तो जो भाई भगवान तै शिकायत थी वा पूरी होगी। तो वो टीचर भाई निगरानी में रहा करता, अक कदे न कदे वो जरूर आवेगा अड़ै। ऊँ ना तो भाई यो घर पड़्या है उसका, इस घर नै बेचण वो जरूर आवेगा। अर आवेगा जब उसनै मैं पूछूंगा, भाई तन्नै यू ओड जुल्म, ओड पाप क्यूँ करया भाई? तो न्यूए टाह में रहा करता, अक कदे न कदे वो जरूर आवेगा। और जो उन बेटियां नै भाई छोड़ के जा रहा था वो बाबू, उसनै पता लाग गया था न्यू के गाम आळ्यां नै भाई वे बेटी काढ ली है। या बात उसनै भाई अखबार में पढ़ ली थी, अखबार में छपवा दी थी या बात, तो उसनै पढ़ ली थी या बात। फिर 14 साल के बाद उसनै भाई न्यू बेरा लाग गया के ओड़ै की कीमत बध गई भाई गाम की। तो उसनै सोच्या के वो गाम आळा घर है जो, वो बेच द्यूँ। तो उसनै एक डीलर तैयार कर लिया, भाई मेरा मकान है गाम में अर मैं बेचणा चाहूँ हूँ। बोल्या, भाई चाल दिखा तेरा मकान किसा क है, किसी के कीमत सै ओड़ै की, भाई देखूंगा जब ए बताऊंगा भाई कितना का के है। अक चाल भाई बोल्या, अक चाल भाई मन्नै लेणा है, तन्नै देणा है, अक चाल दिखा दे कड़ै है तेरा मकान। तो भाई उस डीलर नै लेके नै अर आ गया भाई। तो आके देख्या भाई उसनै, तो 14 साल में उस मकान का जमा खंडर हो गया। मकान की भाई छात भी पड़ गई थी बारिश में, और बिना रहे बिना संभाळे तो भाई बढ़िया तै बढ़िया घर भी खराब हो जावै है। तो उसका तो भाई इसा ए था, नॉर्मल ए था, कच्चा पक्का सा, तो जमा खंडर हो रहा था। घर घार तो कुछ था नहीं भाई, जमीन की कीमत थी। तो उसनै देख्या डीलर नै, अक भाई मैं तो इतने रुपये दूंगा। तो आपस में लाग गए बात करण। तो इतणे में भाई वो उस टीचर नै देख लिया, अक हाँ, यो तो ओए है, अर यो तो भाई जरूर मकान बेचण आ रहा है। तो गया भाज्या उसके धोरै, जाके नै उसनै पकड़ लिया, आ गया उसके धोरै और छो में आया भाई खूब, और खूब कही उसनै, अक भाई तन्नै शर्म नहीं आई रै, तन्नै इतना बड़ा जुल्म करया, इतना बड़ा पाप करया, तू 6 महीने की बेटियां नै अक जमीन में गाड़ गया। अरे तन्नै क्यूँ करया इसा पाप, क्यूँ करया तन्नै ओड जुल्म? अक तू नू बता, तू उन्नै जमीन में क्यूँ गाड़ के गया? तो फिर कहण लाग गया, अक जमीन में तो मैं न्यू गाड़ गया, अक 6-6 महीने की हैं, अक गुडलियाँ चालण सीख री हैं, अर कदे नून नून जाके ना चोट खा लें, अक गाड़ तो मैं ज्यां तै गया, अक एक जगह ये खड़ी रहवेंगी, अर गाम आळे जरूर देखेंगे इन्नै। छोड़ के तो मैं न्यूए गया था भाई, अर मेरे पै कोनी पली, अर मैं कोनी भाई उनकी परवरिश कर सक्या। अक इतनी बेटी मैं नहीं संभाल सक्या, इतनी बेटियां का लालन पालन मैं नहीं कर सक्या, तो ज्यां तै मैं छोड़ के गया था भाई। फिर वो गाम आळा भाई सरपंच भी आ गया, अर भाई गाम के भी आ गए, तो सारे इकट्ठे हो गए, भाई तन्नै क्यूँ करया इतना जुल्म? भाई किते अनाथ आश्रम में दे आंदा उन्नै, किते गाम में किसे के घरां बैठा जांदा, किते भाई किसे तै दे जांदा, किसे जरूरतमंद नै दे जांदा तू, तन्नै क्यूँ करया ओड पाप? तो भाई माफी मांगण लाग गया फिर वो, अक गाम आळ्यो मन्नै माफ कर दो, अक मैं के करदा, इनकी माँ रही नहीं, पांच बेटी मैं क्यूकर पालदा? अक आदमी नै तो एक ए बाळक पालणा मुश्किल हो जा है, अर ना मेरा कोई जुगाड़, मेहनत कर ल्यूँ तो खा ल्यूँ। भाई मैं मेहनत करदा, अक इन बेटियां नै पालदा, मैं तो जमा बिरान हो गया, अर मैं तो बिरान होके लिकड़्या था। अक भाई बिरान होके तो लिकड़्या था, लेकिन तन्नै गाम आळ्यां तै तो भाई कुछ सलाह ली होंदी। गाम आळ्यां तै तन्नै अपणी तकलीफ बताई होंदी, अर कुछ ना कुछ तेरा जुगाड़ जरूर बांधा। अर के जो बेटी तू मरण खातर छोड़ के गया था, वा भाई तेरे इस पड़ोसी नै ले ली थी, टीचर नै। अर भाई बहुत सुथरी ढाळ पाळण लाग रह्या है, वो पक्का गोदनामा लिखवा राख्या है। तू छोड़ गया था मरण खातर, अर ये भाई भगवान मिल गए इसनै। अर तेरी बेटी बढ़िया स्कूल में पढ़े है, बढ़िया खावे है, अर भाई अच्छे माँ बाप मिल गए उननै तो। फिर पूछण लाग गए कि इननै तो बढ़िया मिल गए भगवान की दया तै, अर जो तीन बेटी तू लेके गया था, उनका के करया तन्नै? तो उनका के करे था भाई? वो कहण लाग गया, अक वे तो तीनूं मन्नै बेच दी, अक कोनी मेरा पै उनकी परवरिश होई, अर मैं नशा का आदी हो गया था भाई, पीसे का तोड़ा हो गया था, तो मन्नै दारू पीण के मारे नै तीनूं बेटी मेरी बेच दी। तो भाई फेर गाँव आळ्यां नै बहुत बेस्ट्या, वो बहुत भूंडी आच्छी कही, थप्पड़ चट्टू भी मारे। तो इस इंसान का के है भाई, चाहे मार ल्यो, चाहे गाळ बक ल्यो, चाहे कुछ कर ल्यो, कुछ नहीं होया करदा। तो फेर वो भाई अपणा वो मकान भी बेच बेच के नै अर ओड़ै तै चल्या गया। बेटी बेच ए दी थी, उनका नू नी बेरा बिचारियां का भाई, किसनै वा खरीदी, के होया उनका, के हाल होया बिचारियां का। तो हम तो सुणां हां, जिब भी भाई रूह कांप जा है, किसकै हाथ लागी होंगी भाई वे, उनका के नाजायज फायदा ठाया होगा बिचारियां का। और जो वे दो बेटी थी भाई, वे खूब पढ़ लिख के नै सरकारी नौकरी पर लाग गई और भाई आच्छी बढ़िया जगह माँ बापां नै ब्याह दी और खूब अपणे माँ बापां की उननै भाई बुढ़ापा में सेवा करी उन बेटियां नै। तो बताइए आपनै किसी लागी या सत्य घटना पर आधारित कहाणी के जितनी चादर हो इतने पां पसारणे चाहिए। तो एक मजदूर आदमी भाई, पाँच-पाँच बाळक, तो या बहुत गलत बात लागै हमनै भाई, के जितने बच्चां की आप परवरिश कर सको, इतने बच्चे पैदा करो। ज्यादा करोगे, घर में कुछ सै नहीं, कर नहीं सकते, लिमिट तै बाहर हम कुछ भी काम करांगे, तो उसमें फिर हमनै दुख ए लिकड़ेंगे भाई, दिहाड़े लिकड़ेंगे। बहुत दुख होया भाई उन तीन बेटियां खातर भाई, जिननै वो ले गया अर जाके नै एक बाप नै भाई, वो अपणी बेटी भाई नशा के चक्कर में भाई, अपणे स्वाद के चक्कर में अर वो बेटी बेच दी भाई। उसनै नू नहीं सोची के तेरी बेटियां नै तू बेचण लाग रह्या है अर इनका के हाल होवेगा, कुण कित ले जाएगा, कुण कुकर राखेगा, कोई मारेगा, अर के बिरान माटी करेगा उनकी। भाई जरा सी भी दया नहीं आई। तो इसा इसा बाप भाई भगवान हम तो नू कहां किसे नै ना देवै। और जो उन दो बेटियां नै ओड़ै छोड़ के गया था मरण खातर, तो भाई उनकी किस्मत आच्छी थी, तो वे ओड़ै रह गई और फिर भाई उन माँ बापां नै गोद ले ली, जिन्नै भाई सच में संतान की जरूरत थी, संतान की चाह थी, संतान का लाड था, तो बहुत लाड चाह तै भाई वा पाळी। और देखो फिर उनका भविष्य कितना बढ़िया भाई भविष्य बणाया उननै। इसे इसे माँ बाप सब नै मिलो और अपणी राय भी जरूर दियो भाई, आपनै के सही लाग्या, के गलत लाग्या। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।